ओ लग्गी, जोहार। करमा त्योहार का आप सभी को बहुत बहुत शुभकामनाएं। करम परब गही निमा ओर्मर गे बहुत बहुत दव बखदन और करम परब गही बरकत निमा ओर्मर गे ख़क्खरआ नेकअन। तो करीब करीब एक महीना की ख़ोख़ा एन निम्है गुसन फिर लाइव बरचका रअदन कछनखरआ गे। बहुत आलर कछनखरआ बेद्दनर और बहुत आलर सवाल नन्नर, फोन नन्नर, कई बार कत्था मल मनी। तो इन्ना सीधे नीम ओर्मर ने एरा लगदर चैनल नू, आर एंग्है ती सवाल नना ओंगदर चैनल गही बारे नू, चैनल ता कार्यक्रम गही बारे नू, और इन्द्रिम किसिम गही मेन्नर होले सीधे सवाल नना ओंगदर कमेंट बॉक्स की जरिए। कमेंट बॉक्स नू नीम कमेंट ननके और सवाल ननके होले अदिगे एन जवाब चिओन। तो इन्ना एम परब मनाबाचका रहचकम ऑनलाइन, कुँड़ुख़ वर्ल्ड कॉन्फ्रेंस गही माध्यम ती। अन्नु निमन तेंगा बेद्दन कि चार ठो कंट्री ती आलर बरचका रहचर, भारत, बांग्लादेश, नेपाल और अरब अमीरात, दुबई ती हूँ ओन्टा भाईस बरचका रहचस। तो बहुत जबरदस्त कार्यक्रम रहचा। अन्नु बहुत बग्गे आलर तंगआ तंगआ कार्यक्रम अरा करम गही बारे नू कत्था तिंगियर, करम डंडी हूँ पाड़ियर और कई तरह गही असन मनोरंजक कत्था मंजा और करीब करीब एम असन 1 घंटा 20 मिनट गही कार्यक्रम नंजका रअदन। तो बहुत जल्दी नेला या अदी ख़ोख़ा अदिन एन अपलोड ननोन, दो पार्ट नू अपलोड मनो, एन्देरगे का बहुत लंबा मंजा केरा, 1 घंटा 20 मिनट। तो अदिन दो पार्ट नू ननर की, कॉन्फ्रेंस नू जे एम करम परब मनाबाचका रहचकम, अदिन निमा गे एरा गे ख़क्खरओ, मौका ख़क्खरओ। तो शहर नू, काहे कि बहुत अड्डा नू नम्है कुँड़ुख़र मल्लर, एन रअदन असन हूँ कुँड़ुख़ पद्दा गा है दिम मल्ला, बिल्कुल मल्ला कुँड़ुख़ पद्दा। तो पद्दा खेप्पा नू गा आलर करम मनाबआ लगनर, लेकिन शहर नू लॉकडाउन गही कारण ती बहुत दिक्कत रई और आलर ओन गुसन ख़ोंड़रआ पोलनर। इसलिए लोग, शहर के लोग विशेषकर करम जैसा मनाना चाहिए वैसा नहीं मना पाए, अपने घर घर तक सीमित थे। इसलिए मैं सोचा कि क्यों ना ऑनलाइन, आजकल टेक्नोलॉजी का ज़माना है, तो ऑनलाइन करम मनाया जाए। तो उस करम वीडियो कॉन्फ्रेंस के ज़रिए हम लोग करम मनाए थे। उसमें करम गीत, वाद्य वादन, कविता, कहानी, नाच या कोई बात जो करम त्योहार से संबंधित है, उसके बारे में कि कोई बताना चाहे, तो ये सब चीज़ के बारे में हम लोगों ने कॉन्फ्रेंस में प्रोग्राम रखा था। तो बहुत अच्छा कॉन्फ्रेंस हुआ। हालांकि अधिकतर लोग गीत ही गाए, करम गीत गाए। और सबसे अच्छी बात कि चार देश के लोग, एक तरह से इंटरनेशनल कॉन्फ्रेंस हो गया। तो आइए, हम लोग काम की बात करें। तो मैं सबसे पहले चैनल के जो, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल के जो, वहाँ पर आप देखते हैं, चैनल का जो होम पेज खोलते हैं, तो वहाँ एक सब्सक्राइब बटन दिखता है और उसके बगल में एक ज्वाइन बटन दिखाई देता है। तो ये सुविधा बड़े यूट्यूबर्स को मिलता है और कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल में भी 45,000 से ज़्यादा सब्सक्राइबर हैं, इसलिए यूट्यूब खुश होकर के ये सुविधा दिया है। और इसलिए हमारे चैनल में भी ज्वाइन बटन ठीक सब्सक्राइब बटन के बगल में है। तो इस चैनल के माध्यम से लोग जो जुड़ते हैं, वे लोग चैनल के खास मेंबर होते हैं। खास मेंबर एक तरह से स्पॉन्सर्ड टाइप का वो लोग रहते हैं और उनका खास ध्यान रखा जाता है। कभी भी वे लोग फ़ोन करते हैं या कोई चीज़ बताते हैं, तो उनको बहुत प्राथमिकता दी जाएगी और मैं बात करूँगा सीधे। जल्दी फ़ोन उठाने का कोशिश करूँगा, रिप्लाई उनको मिलेगा, जल्दी मिलेगा। और कुछ भी बात हो चैनल को लेकर के या कोई क्वेरी हो तो हम जल्दी उनको रिस्पॉन्स करेंगे, क्योंकि वे लोग खास मेंबर हैं। और साथ ही जब लाइव प्रोग्राम होता है, कुड़ुख वर्ल्ड में जब भी लाइव प्रोग्राम होगा, चाहे मैं करूँ या कोई, हो सकता है भविष्य में कोई और करे, तो उस स्थिति में जब जो खास मेंबर हैं, जिन्होंने ज्वाइन बटन के द्वारा ज्वाइन किया है, उनका कमेंट अलग ही दिखेगा, क्योंकि उनके लिए एक बैज प्रोवाइड किया हुआ है, उनका बैज दिख जाएगा। तो उससे क्या होगा कि वो लोग जल्दी पहचाने जाएंगे और तुरंत हम उसको देख करके जान जाएंगे कि ये खास हमारा मेंबर है, तो इनको जल्दी रिप्लाई देना चाहिए। तो कहने का मतलब कि उसमें सिर्फ 59 रुपीज़ लगता है। आप इस 59 रुपीज़ दे करके आप उसका मेंबरशिप ले सकते हैं आप लोग भी। और यह पैसा बहुत, 59 रुपीज़ बहुत मामूली रकम है। लोग पान खा लेता है, चाय पी लेता है और वो डेली ये सब होता है। तो आप 59 रुपीज़ दे करके उसका मेंबर, खास मेंबर इस चैनल का बन सकते हैं। और यह पैसा हमारे इस चैनल को बढ़ाने के लिए, वीडियो क्वालिटी बढ़ाने के लिए, कंटेंट्स लाने के लिए, माने अच्छा से अच्छा यहाँ पर प्रोग्राम प्रोवाइड करने के लिए उसमें उपयोग करेंगे। तो ये रही, तो मैं कुछ लोगों का नाम लेना चाहता हूँ जो अभी इसमें जुड़े हैं, इस ज्वाइन बटन के माध्यम से। तो और उनको बहुत बहुत मैं धन्यवाद देता हूँ कि उन लोगों ने अपनी इच्छा से ज्वाइन बटन के माध्यम से मेंबरशिप लिया है। उनके नाम हैं अलेक्जेंडर कुजूर जी, सोमा उराँव जी, जीवियर तिर्की जी, फुलजेंस तिर्की जी, विनीत कुमार टोप्पो जी, और एक नाम नहीं है, अलग ही नाम दिख रहा है, मैं उसका नाम नहीं जान रहा हूँ, लेकिन उन्होंने जो लिखा है, उनका जो आईडी दिखा रहा है, विलेज फार्मिंग एंड नेचर, ये आईडी है, जिनका भी है, वे मुझसे कांटेक्ट कर सकते हैं। तो ये लोग हमारे खास ज्वाइन बटन के माध्यम से ज्वाइन करने वाले कुड़ुख वर्ल्ड के मेंबर हैं। माने एक तरह से स्पॉन्सर्ड लोग हैं ये लोग। तो बहुत बहुत धन्यवाद आप लोगों को, जो इस ज्वाइन बटन के माध्यम से ज्वाइन किए हैं। दोस्तों, इसमें मैं एक चीज़ और बता देना चाहता हूँ कि ज्वाइन बटन आप दबाएंगे तो आपको उसमें आपका वीज़ा कार्ड या क्रेडिट कार्ड वगैरह वो मांगता है। उसमें आपको क्रेडिट कार्ड का या डेबिट कार्ड का, वीज़ा कार्ड का नंबर देना होगा और उसमें उसका एक्सपायरी डेट आप दे सकते हैं, बेझिझक दे सकते हैं, इसमें कोई डर और भय नहीं है। ये हमें भी पता नहीं लगता है कि आप जो कार्ड का नंबर डालेंगे, वो हमें दिखाई नहीं देता। ये सीधे यूट्यूब के पास, उनका जो सिस्टम है, उसमें चला जाता है और यूट्यूब के कर्मचारियों को या किसी और को भी ये नहीं दिखाई देता, ये इनक्रिप्टेड है। तो इसमें डाल सकते हैं, क्योंकि 2 दिन पहले एक व्यक्ति ने पूछा कि मैं ज्वाइन करना चाहता हूँ, लेकिन विदाउट कार्ड नंबर, हमें ऐसा कोई उपाय बताइए कि कार्ड नंबर उसमें देना ना पड़े। तो इस मेंबरशिप के लिए आपको सिस्टम से होकर जाना ही पड़ेगा और उसमें हम अलग से कुछ नहीं कर सकते, काहे कि यह व्यवस्था यूट्यूब की तरफ से है और यूट्यूब ने ऐसा सिस्टम बनाया है कि आपको कार्ड नंबर देना होगा, काहे कि कार्ड नंबर आप देंगे तो उससे आपके बैंक अकाउंट से सीधे पैसा 59 रुपीज़ डिडक्ट होगा, माइनस हो जाएगा। तो इसमें कोई संदेह नहीं है, कोई दिक्कत नहीं है, आप लोग इसमें कर सकते हैं। लेकिन इसमें दिक्कत ये है कि आपका जो, अगर डेबिट कार्ड से आप करते हैं, तो डेबिट कार्ड आपका इंटरनेशनल पेमेंट के लिए इनेबल होना चाहिए। अगर आपके इनेबल नहीं है तो आप पेमेंट नहीं कर पाएंगे और आपका ज्वाइनिंग नहीं हो पाएगा। तो इसके लिए अगर इनेबल नहीं है तो बैंक में जा कर के आपको इनेबल कराना होगा। क्रेडिट कार्ड से बड़ी आसानी से ये सब काम होता है, तो आप क्रेडिट कार्ड से भी ये चीज़ कर सकते हैं। तो ये रही उस ज्वाइन बटन के बारे में। अब हम आप लोगों को कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल के विषय में बताना चाहता हूँ। एक भाई ने कल ही कमेंट किया था कोई वीडियो में, और उन्होंने कहा था कि ये कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल आपने बनाया है, तो इसमें आप हिंदी में क्यों बात करते हैं? हिंदी, कुँड़ुख़ में बात करना चाहिए, कुँड़ुख़ नू कत्था कमना चाहिए, आसी बअना। इंग्लिश नू आस कमेंट नंजका रहचस। तो आस गही नामे अक्कुन अल्बर्ट कुजूर शायद नामे हिके। तो एन आसिन बाचकन कि भाई कुँड़ुख़ वर्ल्ड गही मतलब खाली कुँड़ुख़ कत्था नू कछनखरना एन्ने मल्ला। कुँड़ुख़ मतलब, कुँड़ुख़ वर्ल्ड मतलब उराँव वर्ल्ड। काहे कि उराँव लोग अपने आप को कुँड़ुख़र बोलते हैं। कुँड़ुख़र, एम कुँड़ुख़र। उराँव नहीं बोलते हैं कुँड़ुख़र, ये तो दूसरे लोग दिया हुआ है हम लोगों को, उराँव। तो कुँड़ुख़ वर्ल्ड कहने से मतलब है उराँव वर्ल्ड। आप चाहे जिस देश में रहते हैं, जिस क्षेत्र में, जिस राज्य में रहते हैं, जिस धर्म को मानते हैं, हमें उससे कोई मतलब नहीं। आप उराँव हैं, that is sufficient। आप इस चैनल के सदस्य बन सकते हैं और सब्सक्राइबर बन सकते हैं, प्रोग्राम में भाग ले सकते हैं, किसी भी रूप में आप इसमें भागीदार बन सकते हैं। तो कुँड़ुख़ वर्ल्ड का मतलब ये नहीं है कि कोई पर्टिकुलर क्षेत्र या धर्म या कुँड़ुख़ से ही बात हो या सादरी से बात हो, ऐसा कुछ नहीं। कुँड़ुख़ वर्ल्ड मतलब कि समूचे हम लोगों का, उराँव जातियों का, उराँव लोगों का वर्ल्ड। इसमें छोटे से बड़े कोई भी जगह हो सकता है, बच्चे हो सकते हैं, बूढ़े हो सकते हैं, सरना हो सकते हैं, ईसाई हो सकते हैं, हिंदू हो सकते हैं, कोई भी, मतलब, उराँव होना चाहिए आपको, मेरा कहने का मतलब। और इसमें क्योंकि ये आपका चैनल है, मेरा नहीं है, मैं तो एक माध्यम हूँ और आप लोगों को एक साथ जोड़ने का प्रयास कर रहा हूँ। तो मैंने उनको बोला कि जो मधु भगत नाम है एक्चुअली, सरगुजा की रहने वाली है, उनसे मैं एक बार बात किया था। उन्होंने कछनखरका रहचकन अदी ती। अदिन मेंजकन कि नीन कुँड़ुख़ कत्था कछनखरआ अख़दी का, आप कुँड़ुख़ में बात कर सकती हैं क्या? तो आद बाचकी रहचा कि समझती तो हूँ थोड़ा बहुत, लेकिन बिल्कुल बोल नहीं पाती हूँ। तो आप बताइए कि वो बात करना चाहती है, कुँड़ुख़ वर्ल्ड से जुड़ना चाहती है, तो मैं उससे कैसे कम्युनिकेशन करूँ, कैसे बात करूँ? तो इसलिए हम लोग उनसे हिंदी में बात किए थे और उसका वीडियो भी हम लोग इस कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल में अपलोड हुआ था। तो अब मान लिया जाए कि हम उसको, कुँड़ुख़ नहीं जानती है, तो हम उसको बोलेंगे कि नहीं, आप कुँड़ुख़ वर्ल्ड में प्रोग्राम नहीं दे सकती, बात नहीं कर सकती, आप ठीक नहीं हैं, आप उराँव नहीं जानते हैं, तो ये बात तो सही नहीं है ना। हमें तो जोड़ना है लोगों को, सिखाना है कुँड़ुख़ उनको। जो नहीं जानते हैं, वो जब तक हमारे संपर्क में नहीं रहेंगे, उनको इच्छा है, उस मधु भगत को बहुत इच्छा है कि हाँ, वो कुँड़ुख़ सीखे। वो बोल रही थी कि मैं कुँड़ुख़ सीख रही हूँ। अब मैं उसको नहीं जानती है करके बिल्कुल अलग कर दूँ, दूरी बढ़ाऊँ, तो फिर उसका मन टूटेगा कि नहीं टूटेगा? जब तक हमारे संपर्क में नहीं रहेगी, संपर्क में नहीं आएगी, एक साथ हम लोग नहीं चलेंगे, तो हम उन लोगों को कुँड़ुख़ कैसे सिखाएंगे? इसलिए ऐसा नहीं है कि जो कुँड़ुख़ नहीं जानता है, तो वे लोग अलग नहीं है हमसे, वे लोग भी कुँड़ुख़ है, उराँव है। परिस्थितिवश, किसी कारणवश, हो सकता है वो शहर में पले बढ़े हों, उनको ऐसा माहौल नहीं मिला हो, माँ बाप हिंदी बोलते होंगे, कुँड़ुख़ नहीं जानते होंगे, माँ बाप नहीं बोलेंगे तो बच्चे भी नहीं सीखेंगे, तो स्वाभाविक है। तो ऐसा कुछ परिस्थितिवश कई लोग नहीं सीखता है, लेकिन मैं सबों से आग्रह करता हूँ कि अगर आप लोगों का अवसर है, गाँव में है, अगर आपके संपर्क में कोई उराँव है, कुड़ुख बोलते हैं, तो आप उनके संपर्क में रहिए और कोशिश कीजिए, कुड़ुख में बात करिए। हाय हेलो जो करते हैं, नमस्कार चमत्कार कुड़ुख में कीजिए। ओ लग्गी, जय धर्मे, है ना, इस तरह का शब्द आप बोलते बोलते धीरे एन्देर मंडी ओंडोकय, एन्देर अम्खी मोक्कय, एकासे रअदय, इस तरीके का बात आप कर सकते हैं। धीरे धीरे छोटे छोटे वाक्य से, छोटे छोटे सेंटेंस बनाकर कुड़ुख आप सीख सकते हैं। तो आइए और कुछ कमेंट के बारे में आप लोगों को बताना चाहता हूँ। जो चैनल में बहुत सारे कमेंट आए हैं, हजारों कमेंट आते हैं। और एक चीज़ मैं आप लोगों को बता देना चाहता हूँ कि आप लोग चैनल में जो भी कमेंट करते हैं, उसमें से एक भी ऐसा कमेंट नहीं है जिसको मैं नहीं देखता हूँ या नहीं पढ़ता हूँ। माने 1, 2, 3 सेकंड के लिए ही सही, लेकिन एक निगाह मैं ज़रूर सारे कमेंट को देखता हूँ। और अगर लगता है कि कोई खास कमेंट है, उसमें ध्यान से देखता भी हूँ, पढ़ता हूँ गौर से और उसके बारे में सोचता हूँ। तो आइए, मैं कुछ पाँच कमेंट जो हमें बहुत अच्छा लगा, उसके संबंध में आप लोगों के पास मैं बताना चाहता हूँ कि उसमें मरुमेल एक्का जी कह रहे हैं, उन्होंने मोबाइल नंबर भी दे रखा है अपना कमेंट में। मरुमेल एक्का, जगह नहीं मालूम। वो कह रहे हैं, कुँड़ुख़ वर्ल्ड नू एंगन मेसके गुरुजी। बहुत बहुत धन्यवाद। नीन कुँड़ुख़ वर्ल्ड ती मेसरा बेद्दय, मनुएल एक्का जी, आपको बहुत बहुत धन्यवाद। आपने मुझे नंबर प्रोवाइड किया है, मैं आपका नंबर नोट कर लिया हूँ और बहुत जल्द मैं आपसे संपर्क करूँगा। और आप किस तरीके से कुँड़ुख़ वर्ल्ड में जुड़ना चाहते हैं, कार्यक्रम के माध्यम से या अन्य माध्यम से या किसी और तरीके से, कई लोग वीडियो भेजकर भी कुँड़ुख़ वर्ल्ड से जुड़ते हैं, एक सहभागी होते हैं। तो आप किस तरीके से आप कुँड़ुख़ वर्ल्ड से जुड़ना चाहते हैं, मैं आपसे ज़रूर बात करूँगा। हाँ, तो आगे कमेंट है एक सुका खलखो का। सुका खलखो जी, आप कहते हैं, जोहार साहेब, अकय दौ कत्था लग्गिया। जोहार साहेब, तो निंगा हूँ बहुत बहुत जोहार। सुका खलखो भाई, नीन जोहार बअदय और एंग्है कत्था निंगा गे दौ लग्गिया, अदी खतरी एन बहुत बहुत धइन बअदन। आस पिछला जे एन लाइव स्ट्रीमिंग नू कत्था कमचका रहचकन, कत्था कछनखरका रहचकन, अदी ही बारे नू बअनकर रअदस और एन्ने बाचस कि निंग्है कत्था अजम दौ लग्गिया। तो धइन बअदन कि निंगा गे एंग्है कत्था दौ लग्गी। रोबर्ट लकड़ा, हाँ, ईस गही कत्थन अक्कुन एन थोड़ा देर पहले तेंगा लिक्कन, ईस रोबर्ट लकड़ा हिकदस, हुजूर मलदस। अभी किसी ने कमेंट किया था कि वो लंदन में रहते हैं, तो हो सकता है लंदन में जिसको आप बोल रहे हैं वही होगा। तो रॉबर्ट लकड़ा जी कह रहे हैं कि इंग्लिश में कमेंट है उनका, वो कहते हैं, "If you have opened a Kurukh World channel, why you people speak Hindi? It is ridiculous." तो ये कमेंट हिके रॉबर्ट लकड़ास गही, वंस अगेन, फिर एन ओहन पढ़दन, "If you have opened Kurukh World channel, why people speak Hindi? Why you people speaking Hindi? It is ridiculous." तो भाइयों, रॉबर्ट लकड़ा जी को मैं जवाब अभी इससे थोड़ी देर पहले मैं दे चुका हूँ, दोबारा रिपीट नहीं करूँगा। अगला कमेंट मैं लिया हूँ थियोपिल एक्का जी का है, इन्होंने भी अपना नंबर दिया है और वो कहते हैं, "कुड़ुख गाना पसंद है, आपके चैनल से खुश हूँ।" ये थियोपिल एक्का जी का है, कुड़ुख वर्ल्ड चैनल बहुत पसंद है इनको और चैनल वो बराबर देखते हैं, बहुत बहुत धन्यवाद थियुबुल एक्का जी, आपने अपना जगह मेंशन नहीं किया, लेकिन आपका यह कमेंट मुझे अच्छा लगा कि आप पसंद करते हैं कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल। आगे भी कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल से, कार्यक्रम से जुड़े रहिए और देखते रहिए चैनल को, औरों को भी बताइए, रिश्तेदारों को, मित्रों को बताइए, ताकि इससे जो कार्यक्रम हम यहाँ देने का प्रयास कर रहे हैं, उससे वे लोग भी आनंद उठा सकें और कुछ सीख सकें। कम्युनिटी की बात, कुँड़ुख़ भाषा की बात और बहुत सारा चीज़ हम आपस में मेलजोल की बात, हम, वी कुँड़ुख़र, है ना, नाम कुँड़ुख़त की भावना माने एक दूसरे के साथ होना चाहिए, इसके लिए हम काफ़ी जोर देते हैं। तो बहुत बहुत धन्यवाद थियुबुल एक्का जी। आगे कमेंट है मांग राम का। मांग रामस गही कमेंट रई, आस बअदस, थोड़ा लंबा कमेंट रई, एन पढ़आ चिआ लगदन। आस एन्ने बअदस, कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल के द्वारा भारत के विभिन्न राज्य और अंतर्राष्ट्रीय स्तर से भी कुँड़ुख़ बोलने वालों से अवगत होकर बड़ी तसल्ली होती है। सर, आपका नपा तुला विचार कुँड़ुख़ समाज को बिल्कुल सही मार्ग पर, सही मार्गदर्शन कर रहे हैं। दीदी सरना उराँव से वार्तालाप बहुत टफ रहा। राजी राजी नू बसरका कुँड़ुख़ ख़ोंड़हान बढ़ाबआ गे बधाई। बहुत बढ़िया, एक्सीलेंट कमेंट। बहुत सुंदर कमेंट नंजकर रअदय और जिया खुश नन्ना बेसे कमेंट रई निंग्है। मांग राम भइयो, बहुत बहुत धइन बखतन एन्ने कमेंट गे। अगर सचमुच अगर निंगा गे पसंद रई एन्ने इबड़ा कार्यक्रम, तो एन कोशिश ननोन कि और भी ई चैनल के माध्यम ती नम्है कोहा कोहा आलारिन, लुरगर आलारिन, और कोहा कोहा पोस्ट गुट्ठी नू रअनर, चाहे नम्है समाज नू जे कोहा आलारिन जोड़नर, तेंगनर, पहान, पुजारी गुट्ठिर, है ना, और पादरी गुट्ठिर हूँ रअनर बा। तो आरिन गुट्ठी, काहे कि आर बहुत ओन्टा समूह बेसे, बहुत बग्गे आलर गने ओक्कनर इन्नर, और दव कत्थन तेंगनर, नमन कढ़ाबअनर समाज नू। तो आरिन एन ई चैनल के माध्यम ती ओन्दरना की कोशिश ननोन, और आर की विचारन, दव विचारन, और नम्है उज्जना एकना के बारे नू अख़आ गे ओंगोत। इन्ना में एन ओन्टा भाईस ती मुंबई ती कछनखरका रहचकन, आस गही नामे हिके बोनिफास लकड़ा। बोनिफास लकड़ा मुंबई नू शायद रअस। तो आस ती कत्था मंजा फोन नू। तो आस रेलवे नू काम नना लगियस और chief engineer, former chief engineer रहचस। माने पूरा जोनल नू चीफ इंजीनियर मन्ना कोई छोटे मोटे पोस्ट मल्ली। और आस अक्कुन एंग्है ख्याल ती चीफ मैनेजर ती और कोहा पोस्ट नू कुछ मैनेजिंग नू रअदस लग्गी। तो आस ती इन्ना कत्था मंजा, काफी देर मंजा। और आस हूँ नम्है आदिवासी संस्कृति, कुँड़ुख़ संस्कृति, नम्है गाजा बाजा, डंडी, मांदर असना, इबड़ा गुट्ठी नू बहुत रुचि एरदस, एन कई उल्ला ती एरा लक्कन। तो नंबर इन्ना ख़क्खरा एंग्है, ख़ने एन आस ती कांटेक्ट नंजका रहचकन। तो आस हूँ नम्है ई कुँड़ुख़ वर्ल्ड चैनलन एरदस। और एन आसिन तिंकन कि मैं नेम्हा सेक्का बोल रहा हूँ। आ तुरंत धरतस चिच्चस, हाँ, हाँ, बोलिए, बोलिए, एन्ने बाचस। तो एन बाचकन, सर, आपसे थोड़ा सा बात करना है। आज मैं आपका जो मांदर बजा रहे हैं, ताल बता रहे हैं, राग बता रहे हैं, उसको मैंने देखा हूँ, बहुत अच्छा लगा, तो उसी के लिए मैं फ़ोन किया था। तले फिर आसिन तिंकन कि भाई, आप जैसे बुद्धिजीवी और अच्छे लोग, जानकार लोगों को मैं बीच-बीच में, एक चैनल है कुँड़ुख़ वर्ल्ड, उसमें बुलाता हूँ, तो आपको मैं भविष्य में कभी बुलाने का कोशिश करूँगा, आप ज़रूर समय दीजिएगा। आस तुरंत तैयार मंजस केरस, हाँ, बिल्कुल, बिल्कुल समय देंगे और आपसे ज़रूर बात करेंगे। और आप जो चैनल में लोगों से बात करते हैं, वो मैंने देखा है, बहुत अच्छा है। एन्ने आस हूँ तारीफ नंजस, बाचस कि बहुत ज़्यादा का व्यस्तता के कारण ती मल एरदन, लेकिन बीच-बीच नू कभी कभार एरदन। एन्ने आस बाचस की तिंगियस बोनिफास लकड़स। और ओन्टा चीज आस इंजीनियरिंग नंजका रअदस बीआईटी मेसरा ती, अदिन हूँ तिंगियस और ख़ोख़ा नू आस मैनेजमेंट गही जे इंडिया ता टॉप कॉलेज रई, आईआईएम, अइय्या मैनेजमेंट नंजका रअदस। तो नम्है कुँड़ुख़र एन्ने कोहा कोहा रअनर और एंग्है कॉन्टैक्ट नू रअनर और बरआ गे तैयार रअनर। तो बोनिफास लकड़ासिन एन जरूर उन्दुल मला उन्दुल निम्है मझी नू ओन्द्रओन। तो एन्ने एन्ने कोहा आलर ती निम्है भेंट मुलाकात नन्तओन, दव विचारन प्रेजेंट ननोन। तो निमा गे आर ती दव लूर और बुद्धि ख़क्खरआ गे ओंगो, एन्ने एन घोखदन। औंगे ई चैनल ती नीम जोड़रकर रअके और आलर हूँ जोड़रके, ताकि नाम ई चैनल के माध्यम ती एक दूसरा संगे मेल, प्रेम, भाईचारा, नाम कुँड़ुख़र ब्रदरहुड, मने नम्है जे ओन्टा आपसी रिश्ता गही जो मनी संबंध, अन्ने रिश्ता बेसे नम्है मइय्याँ, कुँड़ुख़र मइय्याँ, जिया और सोच कुन्दरा लगने का, एन्ने एन सोचदन। तो मांगराम भाइयो, निंग्है ई दव कमेंट गे एन बहुत बहुत धइन बखदन। तो नी सरना उराँव गही नामे नंजकय, सरना उराँव नेपाल नू ओन्टा पहिला महिला हिके, कुँड़ुख़ महिला, ने जे कि हाई लेवल नू ओन्टा अफसर पद नू किरकी रई। अदी ख़ोख़ा ना पहले गे नीकिम बंचकर रहचर, ना ख़ोख़ा नीकिम बंचकर रअनर। तो आद बहुत बहुत बधाई की पात्र हिके। और अदिन औंगे नाम एन चैनल नू अदी कत्थन, दव कत्थन, दव लूर की कत्थन, ओर्मर गुसन अदी गही लेकर के ओन्द्रकन और नीम अदिन मेंजकर और बहुत पत्तारकर, बहुत कमेंट और लाइक बरचकी रई आ वीडियो नू। तो बहुत बहुत धइन बखदन। ने मल ईरकर रअदर अदी गही वीडियो तो जरूर कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल नू कालके की एरके। दो पार्ट नू रई, मानव अधिकार आयोग नू आद काम ननी नेपाल सरकार गही। तो ई लेखा कमेंट हूँ मंजा केरा, तो अक्कु एन निम्है जे कमेंट चिचकर रअदर, अन्नु जवाब चिआ बेद्दा लगदन। तो बहुत बहुत बधाई भइयो, निंग्है नलख कुँड़ुख़ ख़ोंड़हा खतरी कोहा योगदान रई। नेपाल उराँव आदिवासी जनजाति प्रतिष्ठान और एंग्है तरती के बहुत बहुत धन्यवाद और शुभकामना रई। बआलदस भाई बेचन उराँव। भाई बेचन उराँवसिन एन 10 बरस पहले ती अख़दन, लगातार एम्है कत्था मन्नुम रई फोन नू। और बेचन उराँवस गही योगदान अति सराहनीय रई। और नेपाल नू शायद आस लेखा काम ननूर, मने काम गा और हूँ ननूर रअनर, लेकिन आस जे समय और मेहनत असन नंजकर रअदस, आद एन्दा बग्गे प्रशंसा ननोय आद कमी मनो। तो बेचन उराँव भाई, बहुत बहुत धन्यवाद, नीन बधाई चिचकय एंग्है नलख गे और इबड़ा उर्मी कत्था गे। तो निंगा गे एन जिया ती, सौंसे जिया ती धइन बखदन। तो आगे खूंद भारे एरदन, हैप्पी करम परब। जोहार सर, मुकेश मिंज बआलदस जोहार सर। मुकेश जी, आपको भी जोहार, निंगा गे जोहार बअदन, हैप्पी करम परब। निंगा गे हूँ बहुत बहुत खुश करम परब। जय धर्म, जय धर्मे, निक्को टोप्पोस बआलदस, अन्नेम बआलदस, नरेन लकड़ास हूँ, जय जीसु बआलदस। तो निमा गे हूँ, निक्को टोप्पो और नरेन लकड़ा, एंग्है तरती जय धर्मे ओ लग्गी। और कमेंट रई, जय धर्मेस, जय करम राजा, खुश दव करम परब। सरना मिंज खलखो, सरना बहिन बआ लगी, सरना बहिन बहुत बहुत धइन बखदन, जय धर्मे, जय करम, और करमा गही खुशियाली निमा गे हूँ नेपाल ता ओर्मा भाई बहिनर गे एंग्है तरती बहुत बहुत शुभकामना। और इंडिया ता और एकअम गुसन नम्है कुँड़ुख़र रअनर जाकोर गे करम परब गही बहुत बहुत बधाई और शुभकामना। और एंग्है तरती दव बखदन निम्है परब खुसमारना दव संगे गुजरारआ नेकअन। हैप्पी करमा पूजा प्रवीण कुजूर जी, आपको भी हैप्पी करमा। क्लेमेंट केरकेट्टा, हैप्पी करमा पूजा। निंगा गे हूँ भाई, एंग्है तरती बहुत बहुत खुश करम परब। ढेर दव कार्यक्रम सर। हाँ बहिन, एन्देर नना, लक्कर नना पड़ारई कुँड़ुख़र गे। एंग्है सौंसे जिया ती निंगन धइन बखदन, निंगन एन परिचयदन ई कत्था गे। सुखदेव उराँवस बआ लगदस, दव दव करमा त्योहार, सभी को हैप्पी करमा, जोहार। जोहार भाई, आपको भी। सुखदेव उराँव जी, नवमी भगत, मुंद्रा नंदन दादा, एकासे रअदय, नवमी भगत एन कोड़ेम रअदन, और निंग्है कमेंट नना की तेंगा। अन्नेम, एन कोड़ेम रअदन, अच्छा, नवमी भगस बआलदस एन कोड़ेम रअदन, कोड़ेम रअना चाहिए भइयो, बिल्कुल कोड़ेम रअना चाहिए, स्वास्थ्य की ध्यान उइके, कोरोना उल्ला नू डिस्टेंस मेंटेनेंस ननके और थोड़ा बग्गे भीड़ भाड़ नू अमके काला, सुरक्षित रअके। जय धर्मे, जय जोहार। रिज रंग म्यूजिक, रिज रंग म्यूजिक गे एन जय धर्मे बअदन, जय जोहार और जय करम। निर्दोष मिंज बआ लगदस, जोहार। भइयो निंगा गे हूँ जोहार। अजीत उराँवस बआ लगदस, सरना उराँव दीदी जय धरम। तो एन सरना उराँव बहिनन, निंग्है कमेंटन तेंगालदन कि अजीत उराँवस, सरना उराँव दीदी जय धरम बआ लगदस। जय धर्मेस, अच्छा, मेघनाथ तिर्की, कुँड़ुख़ वर्ल्ड, अच्छा, एन समझरआ पोल्ला कुँड़ुख़ एन्देर बआलदस, मेघनाथ तिर्कीस, एन बुझुरआ पोल्लकन। अजय मनोज कुजूर, जोहार बआलदस, भइयो निंगा गे हूँ जोहार। संजू उराँव, जय धर्मे सर, जय धर्मे। रश्मि लकड़ा, जोहार बआ लगी, एंग्है तरती हूँ अदिन बग्गे जोहार ओलग्गी। शांति एक्का, शांति एक्का जय जोहार बआ लगी। एन कुँड़ुख़ वर्ल्ड तरती शांति एक्कन जय जोहार ओलग्गी बअदन, जय करम हूँ बअदन। विजय केरकेट्टास बआ लगदस, जय धर्मे जोहार। एन विजय केरकेट्टा जम्मू एंड कश्मीर नू निंगन लाइव एरादन और एम्है बहुत बेस लग्गी। तो विजय केरकेट्टा भइयो, एंगा लग्गा लगी नीन आर्मी नू रअदय और जम्मू एंड कश्मीर ती एरा लगदय, निंगन बहुत बहुत धइन बखदन, नीन देश गही सेवा ननालदय। एंग्है ख्याल ती एड़पा पड़ी ती दूर गेच्छा रअर की देश गही सेवा नन्ना ओन्टा बहुत कोहा त्याग हिके, नलख हिके। और एन्नेम गेच्छा रअर की हूँ जब भी निंगा गे फुर्सत समय ख़क्खरओ होले जरूर कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल गुट्ठिन एरके और नम्है आलर ती जोड़रके, निंगा गे जिया नू दव लग्गो, गेच्छा रअदन बेसे मल लग्गो। और ओन्टा कमेंट रई एंग्है नंबर, अच्छा, विजय केरकेट्टास नंबर चिचकादस, भइयो, फोन जरूर ननोन ई नंबर नू निंग्है। अल्बर्ट कुजूर रहते ही, अच्छा, लंदन में। अच्छा। सरना मिंज खलखो फेसबुक से मुझसे ज्वाइन है। अच्छा, अल्बर्ट कुजूरस की बारे में तेंगा लगी। सहदेव उराँव, जोहार साहेब, सहदेव भाई, एंग्है तरती निंगा गे ओलग्गी, जोहार। और जय करम। अमोन लकड़ा, अमोन लकड़ास बआ लगदस, दव करमा परब, होरमारिन धर्मेस खूब बरकत चिअदस नेकअन। अमोन भाई, धर्मेस निंगा गे हूँ करम गही बरकत बग्गे चिअदस नेकअन, जे भी निंग्है नलख रई या खेती बारी रई, अन्नु निंगा गे बग्गे बग्गे बरकत ख़क्खरआ नेकअन। और मेघराम जी सौंसे जिया ती धाइन बखदन। जोहार सर, खुश करम परब। प्रभा मिंज जी, प्रभा मिंज जी, आपको भी करमा परब का बहुत बहुत शुभकामना। सुकुरा उराँव, जय धर्मे, करम परब गही दव उल्ला। निंगा हूँ दव उल्ला भइयो, दव उल्ला। और करम परब गही खुशियाली निंगा मनन नेकआ। विजय केरकेट्टा, जमा खोड़हा आलर नू जय धर्मे, जोहार ननलदन, जमारिन हैप्पी करमा। विनय केरकेट्टा भइयोस बआ लगदस। धर्मेस और करम राजस ढेर बग्गे बरकत नना गे आशीर्वाद चिअन नेकअन सर। हाँ बहिन, बहुत बढ़िया बआ लगदय। अगर नाम बढ़िया से धर्मेस गही नामे ननोत, गोहरारोत और पूजा पाठ ननोत तो धर्मेस जरूर नमा गे बरकत चिओस और नम्है खेती पाती, नम्है रोजगार और नलख हुरमी दव कोड़े परदो और ख़ंजपा हूँ चिआ ओंगो। बिमल उराँवस, जय धर्मे बअदन ददा। बिमल भाई, निंगा हूँ जय धर्मे। भक्ति कुमार, भक्ति कुमार, खुश खुश करम परब ददा। निंगा हूँ भइयो, खुश खुश करम परब। सुनील तिर्की, जय धर्मे, जय करमा, जोहार ददा। हाँ, जोहार भइयो, जय धर्मे, जय करमा, ओ लग्गी। होरमारिन करम गही हार्दिक शुभकामनाएं चिआ लगदस भक्ति कुमार। विजय केरकेट्टास बआ लगदस, बहुत बहुत दव लग्गी। सुनील तिर्कीस फिर बअदस, भइयो दादा निंग्है फोन नंबर तेंगके पहन। सुनील तिर्की, सार्वजनिक रूप ती फोन नंबर एन थोड़ा सा चिआ गे मल चिअदन बआ, काहे कि बहुत ज्यादा आलर बेगर काम नू कई आलर अन्ने फोन गुट्ठी नन्नर। तो फोन काफी मनी काली, तो औंगे ना सार्वजनिक रूप ती एन्ने फोन नंबर मल चिअदन, लेकिन नीन ओन्टा उपाय नना कि एंग्है मैसेंजर नू नीन फोन नना। मैसेंजर ती कछनखरआ, फेसबुक मैसेंजर एंग्है आईडी रई, एंग्है नामे नेम्हा सेक्का, नीन सर्च ननके फेसबुक नू, आद ख़क्खरओ कालो। फिर मैसेंजर ती एंगन नेके होले एन असन निंगा गे फोन नंबर चिचोन, या फिर गूगल नू नीन एंग्है नामे टूड़के कि सर्च ननके, अन्नु एंग्है नंबर निंगा गे ख़क्खरओ कालो। जय करम भाई, प्रशांत उराँवस बआ लगदस, जय करम। तो जय करम भाई, निंगा गे हूँ, प्रशांत उराँव भाई, सुनील उराँव, दोहराई धर्मेस, सुनील उराँवस दोहराई धर्मेस बआ लगदस, तनी सुन मल बुझुरकन ई कत्थन, दोहराई एन्दरन बआ लगदस। शायद जोहार के कुछ शब्द बआ लगदस, जय धर्मेस बआ लगदस। तो निंगा हूँ जय धर्मे भाई सुनील उराँव। प्रभा मिंज, thanks sir, welcome बहन प्रभा मिंज। मनोज कुमार, जोहार, जय धर्म, प्राकृतिक पर्व लोहरदगा, जिला सरना समिता परिवार की ओर से हार्दिक शुभकामनाएं। जोहार, जय धर्म। जीरा सरना समिति को मेरे तरफ से भी बहुत बहुत करमा त्योहार का शुभकामनाएं कह दीजिएगा मनोज कुमार जी, काहे कि मैं भी खुद लोहरदगा का हूँ। तो बहुत बहुत शुभकामनाएं आप लोगों को। जय धर्म, राजेश केरकेट्टा जी कह रहे हैं, मेरे तरफ से भी केरकेट्टा जी, राजेश केरकेट्टा जी, जय धर्म। विजय कुजूर कहते हैं, जय धर्मेश, जय करमा, जय धर्मेश भाई, जय करमा निंगा गे हूँ। प्रभा मिंज, अजम दव नलख ननादय सर, बहुत बहुत कांग्रेचुलेशंस। निंगा गे हूँ, ई लाइव प्रोग्राम नू जब एन इसन लाइव कत्था कछनखरआलदन, बरचकर, नीन बरचकी बहिन अदिगे एन बहुत बहुत धइन बखदन। काहे कि अगर नीम एंगा गे रिस्पॉन्स मल चिओर, कमेंट मल ननोर, या एंग्है कोई वीडियो या कार्यक्रम जो भी पोस्ट नन्दन, अइय्या अगर नीम रिस्पॉन्स मल चिओर, कमेंट मल चिओर, पसंद मल ननोर, होले का व्यर्थ रई मला, एन्तराम चीज व्यर्थ रई। एन ईगे निम्है गुसन बरदन का नीम रिस्पॉन्स नन्दर, अच्छा रिस्पॉन्स नन्दर, पत्तारदर कार्यक्रमन, और कमेंट नन्दर, लाइक नन्दर, और फोन हूँ नन्दर बआ। तो एंगा गे अच्छा लग्गी कि भाई चलो एन उराँव नम्है भाई बहिनर जे रअनर, आर गे कुछ तो कत्था कमआ लगदन या तेंगा लगदन या कार्यक्रम पेश नना लगदन नम्है संस्कृति, भाखा और अज्जो इज्जो नम्है कुँड़ुख़र जे रअनर, गेच्छा गेच्छा रअनर, बहुत आलर नेपाल ता आलर एन अन्दा बग्गे असन नेपाल नू रअनर कुँड़ुख़र बल्ला लगियर। इन्ना बहुत आलर अख़आलनर नेपाल नू, अरे बाप रे, इन्दा बढ़िया नेपाल नू कुँड़ुख़र रअनर और एन्ने सांस्कृतिक नाच गान और पूजा पाठ और हुरमी किसिम गे असन नेग दस्तूर और सबसे कोहा कत्था कि 100% असन कुँड़ुख़ कछनखरनर नेपाल नू। इन्दा बग्गे गा झारखंड, छोटा नागपुर नू हूँ मल कछनखरनर। तो नेपाल ता भाई बहिनरिन फिर ओंघोन बहुत बहुत धन्यवाद कि नीम असन नेपाल नू कुँड़ुख़ भाषन एकदम पुरगर रूपे नू कछनखरदर और अदिन परदआ लगदर, इन्ना ओन्टा पहचान गोट्टे दुनिया नू और नेपाल नू हूँ मना लगी निम्है। बहुत बहुत धइन बखदन निमा गे नेपाल ता आलर गे। और ई नीम जे ई चैनल नू पसंद नन्दर, तो इत्रु के एन हूँ प्रोत्साहित मंदन, प्रोत्साहित मंदन और एंगा नू ओन्टा ऊर्जा बरई कि एंगा गे काम नन्ना चाहिए, कत्था तेंगना चाहिए, और कार्यक्रम पेश नन्ना चाहिए, आलर गने बतियाना चाहिए। इन्ना अख़दर, जे ख़ोख़ा नू कोरचकर होते इसन, लाइव बरचकन आबिरी, शुरू ने तिंकर रहचकन कि इन्ना वीडियो कॉन्फ्रेंस गही रूप ती एम कार्यक्रम करम परब मनाबाचकम। काहे कि शहर नू जे रअनर, एन हूँ जहाँ एकसन रअदन, असन ओन्टा हूँ कुँड़ुख़ पद्दा मल्ला। तो एन परब मनाबआ गे एकसन कालोन। और एक तो दूसरा लॉकडाउन रई। तो एम जो है कुँड़ुख़ वर्ल्ड कॉन्फ्रेंस के माध्यम ती इन्ना करम परब मनाबाचकम। अन्नु बहुत सारा कुँड़ुख़ डंडी गुट्ठी आलर पाड़ियर, कत्था हूँ तिंगियर, और मने खुशियाली मनाबाचकम, एक दूसरा दिन सहयोग चिच्चकन। और नीम अख़दर, ई कुँड़ुख़ कॉन्फ्रेंस नू चार ठो देश ती बरचकर रहचर आलर। भारत, बांग्लादेश, नेपाल और अरब अमीरात, चार ठो कंट्री ती आलर कार्यक्रम नू पार्टिसिपेट नंजकर रहचर। बहुत अच्छा लग्गिया। अइय्या नू बहिन हूँ बरचकी रहचा, दो ठो बहिन बगर बरचकर रहचर, और ओन्टा बरचकर रहचस, और ओन्टा अयंग हूँ बरचकी रहचा, काफी बुजुर्ग अयंग। और नीम अख़दर कि आ अयंग जे है ना डंडी पाड़ा गे जे सुरियारा तो अम्बा मल लग्गिया, इन्दा खुश आदे मने आलर कुँड़ुख़ारिन ऑनलाइन एरिया ती। तो अदिन एंगा गे फिर बअना पड़ारा कि आयो निंग्है ती मेना गा और तुक्का लगी पहें अक्कुन और आलर गे मौका चिअना रई। तो अदिन ब्रेक नना पड़ारा केरा आयो। ब्रेक नना गा मल तुक्की रहचा, लेकिन मजबूरी रहचा, समय लिमिटेड रई। तो आयो, तो एन्ने नाम कुँड़ुख़ वर्ल्ड गे लेके, छोटे ख़द्दर ती लेकर के, बुजुर्ग आयो बाबर ती, और जवान, पेल्लर जोंख़र, होरमत एक साथ खोजरआ लगदत, जोड़रआ लगदत, कत्था कमआ लगदत, कॉन्फ्रेंस गे लेके, वीडियो गे लेके, डंडी गे लेके, और एन्नेम तरह तरह के कार्यक्रम गे लेके, कमेंट गे लेकर के, तो और फोन गे लेके, तो ईद बहुत कोहा कत्था है कि ओन्टा आपसी प्रेम भाव और भाईचारा, एक दूसरे नू मदद, नम्है ओन्टा संस्कृति रई कुँड़ुख़ नू सामूहिकता। पद्दा खेप्पा नू जब एन सन्नी रहचकन और अक्कुन हूँ बहुत जगह नन्नर कि जब रोपा डोभा की बेड़ा मनी या खेस बिदना की बेड़ा अंड़सी, होले आलर एन्देर नन्नर कि नेखा एड़पा नू आ कामन उरिया खतरी गे। पूरा समूह मने गोहला कुड्डी कई ठो पद्दा ता आलर कानर की गोहला उइनर चिअनर फ्री ऑफ कॉस्ट। कोई मजदूरी मा होनर, रोपा इदनर चिअनर फ्री नू। प्रेम भाव ती नीकिम रई होले आर मंडी गुट्ठी आरिन ओन्तानर चिअनर एतनेम रई। तो ई सामूहिकता है कि एक दूसरे को मदद करना, दुख तकलीफ में या तो काम धाम में, कोई भी चीज़ में हम लोगों को, अपने उराँव भाइयों को या आदिवासी भाइयों को, कोई हो, तो हम लोगों को एक दूसरे को मदद करना चाहिए। अगर आप सक्षम है पैसे के रूप में या प्रॉपर्टी के रूप में या कोई बड़े पोस्ट में हैं, तो अभी आप छोटे लोगों को, हमारे लोगों को आप मदद कीजिए। बिहारी लोगों को देख लीजिए आप, बिहारी लोग क्या करते हैं? एक व्यक्ति अगर बिहारी कहीं नौकरी में आ गया, तो कितने लोगों को बिहार से ले आएगा। कोई ठेला में भले दुकानदारी करेगा या कोई प्यून का ही काम नहीं करेगा, लेकिन वो लोग अपने पूरा, एक आदमी आया तो दर्जनों लोगों को बिहार से लेके आ जाता है। तो हम कुँड़ुख़र लोगों को भी, नाम कुँड़ुख़त गे हूँ एन्ने सोचना चाहिए, नम्है आलारिन मदद नन्ना चाहिए। इन्द्रिम भी रूप के ती नाम अगर नम्है मइय्याँ सवंग रई, तो थोड़ा सा समय और बेड़ा और त्याग ननर की नना ओंगोत। अगर नीम नाम अपन नू एकला उज्जोत और मुंजरोत कालोत, खतम मनो का नम्है जिंदगी। और अगर नाम कम्युनिटी गे या मानवता गे या आलर खतरी गे कुछ मल नंजकत, होले गा फिर नम्है उज्जना और ओन्टा पशु सरीखा उज्जना नू कोई अंतर मन्ना। हम इस दुनिया में पैदा ही इसलिए हुए हैं कि हम कुछ करें, काहे कि धर्मेस बीड़ी बेलस नमा गे विवेक और बुद्धि और बोलता चिच्चकस रअदस कि नाम सोचआ समझरआ ओंगदत, अक्कल गही बुद्धि गही इस्तेमाल नना ओंगदत। तो ई बुद्धि दव कत्था गे इस्तेमाल नन्ना चाहिए। ई मला कि विध्वंसक गे, एक दूसरा लड़तआ गे, अरबा नखरआ गे, या नेकआ नू किय्या टिड़आ गे, एन्ने नेगेटिव काम अमके नना भाई बहिन बगरो। अच्छा काम नना, आलन समटआ, परदआ, और होलेम नाम मिले जुले नाम कुँड़ुख़त, नम्है संस्कृति, नम्है भाखा, और आलर उज्जना एका नाम आगे परदआ गे ओंगोत। तो फिर से ओंगो निम्है कमेंट अगर नीकिम पुना कमेंट नंजकादर होले एरोदन, तले नाम इदिन लाइव प्रोग्राम बंद ननोत। भक्ति कुमार कमेंट किए हैं, अगर कोई कुड़ुख से संबंधित वीडियो नाच गान को कुड़ुख वर्ल्ड यूट्यूब में डालने के लिए कहाँ वीडियो देना होगा, किसके पास? भक्ति कुमार जी बहुत अच्छा सवाल किए हैं। आप देखते होंगे कुड़ुख वर्ल्ड चैनल में बहुत सारा वीडियो आता है, गाने का आता है, नाच गान का आता है, संस्कृति का आता है, और अभी करम त्योहार का आ रहा है मेरे पास लगातार, वीडियो कई लोग भेज रहे हैं। तो ये वीडियो मैं खुद जा करके बहुत जगह, ये संभव ही नहीं है कि मैं हर जगह पूरा दुनिया में घूम घूम के तो हम वीडियो रिकॉर्डिंग नहीं कर सकते ना। तो हमारे भाई लोगों को लगता है कि कुड़ुख वर्ल्ड चैनल के माध्यम से हम बहुत लोगों तक, हमारे उराँव भाई बहनों तक हम उस वीडियो को दिखा सकते हैं और उससे लोगों को मनोरंजन और फ़ायदा होगा। तो वैसे लोग अपना वीडियो रिकॉर्ड करके मेरे पास भेजते हैं, मेरी पास भेजते हैं और फिर मैं उसको पब्लिश करता हूँ। तो आप लोग जो मेरे पास वीडियो भेजना चाहते हैं, तो आप लोग किसी चैनल से या कोई साइट से या फेसबुक से डाउनलोड करके आप मेरे पास वीडियो मत भेजिएगा। भेजना है ओरिजिनल वीडियो भेजिएगा, अपना वीडियो भेजिएगा, अपना रिकॉर्ड किया हुआ। माने किसी चैनल का या कहीं और जगह का वेबसाइट का मत भेजिएगा, काहे कि ये कॉपीराइट के अगेंस्ट में है, इससे दिक्कत होगी और हम उसको अपलोड नहीं करेंगे। आपको वीडियो पब्लिश कराना है, आप कोई भी कार्यक्रम करते हैं, चाहे त्योहार हो, या पिकनिक हो या कहीं पर आप घूमने चले गए और लगता है कि हाँ, इसको हमको देना है और लोग भी देखें, या कोई त्योहार का कोई भी हो, कोई भी हमारे उराँव लोग हो, है ना, कहीं भी कार्यक्रम हो रहा है, कुछ भी प्रोग्राम हो रहा है, उसको आप मेरे पास वीडियो भेजिए। बस इतना ध्यान रखिएगा कि वो वीडियो सकारात्मक टाइप का हो, नकारात्मक ना हो और मतलब आपस में मतभेद पैदा करने वाला या गिराने वाला, नीचे गिराने वाला, हमारे कम्युनिटी को तोड़ने वाला, इस टाइप से नहीं होना चाहिए। प्रोत्साहन वाला वीडियो होना चाहिए और माने अच्छा संदेश जिसके द्वारा जा सके, उसमें हमको अपलोड करने में कोई दिक्कत नहीं। अगर आप उराँव हैं तो हम आपका वीडियो ज़रूर अपलोड करेंगे, बशर्ते कि आपका अपना वीडियो हो। तो आप मुझसे कांटेक्ट कर सकते हैं जब भी वीडियो आपको भेजना हो। तो वीडियो भेजने के लिए नंबर तो मैं खुलेआम देता नहीं हूँ। आप फेसबुक आईडी मेरा देख लीजिएगा, मेरा नाम से सर्च कीजिए, आपको मिल जाएगा। फिर मैसेंजर में आप जाइए मेरे नाम से और मैसेंजर के माध्यम से आप वीडियो भेज सकते हैं या हमसे कम्युनिकेशन कर सकते हैं। या मेरे नंबर अगर चाहिए तो वो आपको गूगल में आप सर्च कीजिए मेरा नाम से, आपको नंबर आ जाएगा। तो आप हमसे कांटेक्ट करें जब भी वीडियो भेजना हो। नम्है ख़द्दर कुँड़ुख़ मल अख़नर अदी गे एन्देर ननोत नाम। ये सुनील तिर्की बआ लगदस। सुनील तिर्की भइयो, इदिया का बहुत कोहा कत्था, निंग्है ई कत्था नू मना ओंगी, डिबेट मना ओंगी। सबसे पहला चीज के तो अयंग बंगर गे, एड़पा पल्ली नू, आपस नू, पति पत्नी नू, कुँड़ुख़ कछना बहुत जरूरी रई। नाम अगर एड़पा नू कछनखरआ मल कछनखरओत आपस नू तो ख़द्दर सिखरआ पोलनर, दूसरर ती का पोलनर सिखरआ। माय बापर गे कुँड़ुख़ कत्था बहुत कछनखरना जरूरी रई, तब नम्है ख़द्दर कछनखरआ गे ओंगोर। तो और कमेंट रई, ललित जोहार, ओलग्गी एकासे रअदय साहेब। ललित सामिल टोप्पो, निंगा गे हूँ जोहार, ओलग्गी। बहुत बढ़िया दादा, अपना झारखंड का करमा परब को पूरे दुनिया में आदिवासी का प्रकृति परब का जानकारी देने के लिए धन्यवाद। विनय कुजूर जी, बहुत बहुत धन्यवाद इस कमेंट के लिए। और झारखंड का करमा त्योहार और जगह का भी त्योहार जो करमा मनाते हैं भाई विनय कुजूर जी, जैसे नेपाल में मनाते हैं, तो हम सारे लोगों का दिखाने का प्रयास करते हैं, झारखंड का भी, नेपाल का, कहीं का भी, छत्तीसगढ़ का या असम का, वेस्ट बंगाल का, उड़ीसा का। सुनील तिर्की जी, हाँ, उनका जवाब मैं दे चुका हूँ। विजय केरकेट्टा जी कहते हैं, एन भी सोचालदन कि जमा कुँड़ुख़रिन एकता नना गे रई। विजय केरकेट्टा भाई। विश्वनाथ उराँव, जोहार दादा, जय धर्मे। विश्वनाथ भाई, ओलग्गी जोहार, जय धर्मे, जय करम। ओल्ड सॉन्ग्स ओन्टा आईडी रई, आस बआ लगदस, जोहार, जय हिंद, लोहरदगा ती एन जागेश्वर उराँव, होरमारिन करमा परब गही हार्दिक शुभकामनाएं। ओल्ड सॉन्ग्स, OL old songs, ये आईडी हिके नाम है, जागेश्वर उराँव बआ लगदस, अच्छा। जागेश्वर उराँव लोहरदगा ती बआ लगदस, तो अगर जागेश्वर उराँव अगर निंगन एन मानिम अख़आ लगदन, ओन्टा जागेश्वर उराँवसिन एन हूँ लोहरदगा तासिन अख़दन, तो हो सके नीन आदिम हिकदय हअन, तो निंगा गे कमेंट खतरी गे बहुत बहुत धन्यवाद। तो ई लेखा नम्है ये कमेंट और लाइव प्रोग्राम खतमिम रई। और नीम इन्दा बग्गे आलर, करीब करीब 45 आलर अक्कु गुटिन जोड़कर रहचकर, अक्कुन धीरे धीरे लंबा मना लगी, औंगे ना कई आलर काला लगनर, समय कीमती रई होरमर गही, अपन अपन नलख धतम। तो करीब 54-55 मिनट मंजा केरा नम्है कत्था कछनखरना। तो बहुत बहुत निमन होरमारिन, जाको जे अक्कुन लाइव प्रोग्राम नू बरचकर रहचकर, कमेंट नंजकर, दव कत्थन बाचकर, एक दूसरर गे करम गही शुभकामना चिच्चकर, खुशियाली मनाबाचकर, अबड़ा उर्मी कत्था गे एन कुँड़ुख़ वर्ल्ड चैनल ती और ई लाइव प्रोग्राम लेके निमा गे ओर्मर गे बहुत बहुत धइन बखदन। फिर भेंटारओत एक अमूला वीडियो लाइव प्रोग्राम नू और नन्ना नन्ना वीडियो भी लेके, और जब तक फिर से निम्है गुसन मल बरदन, औंदा गूटी गे एंगा गे बिदा चिआ, ओ लगी।